हंसाने को मुझको रुला दिया, वादा किया हंसाने को मुझको रुला दिया, जा जा सजना तुझको भुला दिया, जा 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 सजना तुझको भुला दिया। ए सुना का कहत रही? जब ले तू अपना घर भर से अलग ना होखबा ना, अच्छा ए गजेंद्र, हाँ जब ले तू घर भर से ना होखबा गजेंद्र, तब ले हम ना रह तेरा घर के अंदर। रहबू चाहे ना रहबू, हम अपना बाप माई के छोड़ दी तारा खातिर। ना छोड़े के पड़ी। अच्छा औरतिया अपना पति से कहती है का कहती है? कि देखी ननद मरेली ताना, अच्छा निकला के ना घर के खाना, हाँ तहरा त बुझाता न राजा, कैसे रहेली घर में जनाना। ए ततहु से शादी करके, ततहु से शादी करके हम ता पछतात बानी हो, कि तुहसे शादी करके हम ता पछतात बानी हो, पापा के बोला के नैहर जात बानी हो। ए राजा ए राजा पापा के बोला के नैहर जात बानी हो। ए राजा ना मन बना ना छोड़बा माई के, ना छोड़ो, बाबूजी के ना छोड़बा, एकदम ना छोड़े, अपना चाचो के ना छोड़बा, केहू के ना छोड़े, खेत के ना से लेबा, एकदम ना छोड़े, तारे के लेबा। ना छोड़े। सुबोधवा के ना छोड़बा, वो दवा काहे छोड़ दी? भाई हो बेचारा, ना छोड़बा, ना छोड़े, केहू के ना छोड़बा। केहू के ना छोड़े। तो ना छोड़बा, रुपेश के संग रहबा, भाई होवन तो भाई के साथ ना रहे, कृष्णो के ना छोड़बा, केहू के ना छोड़े, महेशो के ना छोड़बा, हाँ। पवनो के ना छोड़बा, और अंजनी राम मांगे वाला ओइ लोग के ना केहू छोड़बा। के ना, सब लोग के साथे रहे, साथे रहल बानी, साथे रहे। हमरा साथ ना रहबा, तारा चलते सब कोई के छोड़ दी, सब लोग के साथे रहबू तो रह। अपना कमाई सारा घर भर में बांटला, हम कुछ कहिले ता हमारा के डांटला। बतावा कुछ हमार बात तू नहीं कम मानत। 6 महीने 7 महीने से तार नाटक देखत अरे नहीं मानेंगे, तुम्हारे बात माने, मन बा नहीं मानेंगे, नहीं मानेगा, एकदम नहीं माना, नहीं मानेगा, नहीं मानेंगे। इसको डिस्को बोलेगा। इसको डिस्को बोलेगा। बॉम्बे जाइबे, बॉम्बे जाएंगे, जाएगा बॉम्बे, जाएंगे, फिल्म बनाएगा, फिल्म बनाएंगे 5 मिनट में। 5 मिनट में बनाएगा, नहीं मानेगा। अपन कमाई सारा घर भर में बांटला, हम कुछ कहिले ता हमारा के डांटला। एगो तोहरे कारण, एगो तोहरे कारण ए राजा हो, ए बलमुआ, चुप रह, चुप रह। एगो तोहरे कारण सभा से डटात बानी हो, एगो तोहरे कारण सभा से डटात बानी हो, पापा के बोला के नैहर जात बानी हो। ए राजा ए राजा पापा के बोला के नैहर जात बानी हो। ए राजा प्यार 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 बस प्यार रहे जाती है, प्यार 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 बस प्यार रहे जाती है।
ए शंभू बाबा है नहीं बा एकरा के समझाव ना मानना जा मनायु तो ना मन मनायु ना मन मनायु मान जा उठाई मान जा। मार के तूर देंगे पुट्ठा अरे देखो देखो हेऊ लोग के मुंह देखो एकरी के तू देखो मुंह तू देख के जुड़ा तू ले नहीं जा। क्या मानत इस सबका साथे रही हमारे ऐसने गोड़ घासिन मेरा रुक सकते रहे ना बेचारी के डहकावत रह दे अपन ऊपर ही ज्यादा परितापन देखो ना मनिया तोहरे मन बढ़ावाला से बोलता देवर ससुर भसुर केहू रहता न नेवर एकरे चस्कावला से हऊ सुबोधो बोला कृति सेंटर वाला दिखवा दिगो हाँ वो बोलता एकरे चस्कावला से चलो लेकिन एकर मजबूरी केहू बुझता अब मुरलियो बोलता रे रसूलपुर वाला वो बोलता रे ये तो जिंदगी भर इसी कहले अब का करी ना अब छापरा में जेपी बैठल बड़े वो बोलता रे जेपी और रोही जी बोलता रे राजू जी उगा जी सब जना बोलता लोग बोलवा हुआ जा घूम घूम के पाँच गोपालगंज से विशाल अलगे बोलता रे जा तो पिसाल में रहो हाँ तोहर मन चढ़ावाला से बोलता देवर का बताई ससुर भसुर केहू रहता न नेवार ए राजा का कहता रू कि तोहरे इज्जत बन तारे इज्जत खाली इज्जत देखत नहीं से बुढ़ऊ के छोड़ता न तो उनकर इज्जत उतारे में टाइम ना लगे बुझला कि ताहारी इज्जत बानी ताहार इज्जत गुनी बुढ़ऊ से लजात बानी हो ताहार इज्जत गुनी बुढ़ऊ से लजात बानी हो पापा के बोला के नैहर जात बानी हो ए राजा ए राजा पापा के बोला के नैहर जात बानी हो काहे छोड़ के तही भागे गईली घर से नइखे तोरा सैया के डर से काहे छोड़ के तही भागे गईली घर से नइखे तोरा सैया के डर से रतन के साथ रहब रतन ले जा तारा के जतन कर रही है ले जा और रिंकू के साथ रहब रिंकू ढींगुर खानी बजाओ कर रहा है अब बुचुल भाई है रिंग मुन्ना के साथ रहब मोना जी बुजुल के मन के बा उनका एज एक्सपायर हो गई बा दुर्गापुर वाला ओम प्रकाश का जोरे रहबो ए ओम प्रकाश के बस करो बा छोटू होदा तरह छोटू बा काम के आदमी है बंदा अरुण भाई के जय भाई के साथ रहब रहब तू ना रो रहब मनोज के संग रहब तू तू जा रहो हाँ अब बिक्कू के संग रहब तू हाँ रिंकू तो फेकल फिरता रुंगा के तू तार अब छोड़ दे तरह के तू अपन देख हम अपन देख ए तो व्यवस्था कर ले जा मैं देखो ई भिखारी के मुंह देखो ई ड्राइवर के मुंह देखो भिखारी तो भिखारी हो गई बड़ा हाँ रही और रुपेश के संग रहब दीपिका के संग रहब हां तार लोला कुछ आई तरह के बनवाए तबे बुझो ए लोला कुछ हमार तार बोला ना कुछ फिर तू कमलवा के संगे जाल बजाइब फिर समीरारायण के लगे चाय पियब फिर तार दासा वहीं करे बुझ लिया कृष्णा महेश बात सुन ल खेसारी अब नहीं सुनब हम पावन के गारी अब हम केहू के गारी बात ना सुनत गाड़ी अब तो हमार माइयो सपोर्ट करतिया
भौजियो सपोर्ट करता रही सब। गाड़ी देवे में घड़ी मुनो तेज भइल बा, बड़ी गाड़ी आवता। हाँ अब तो हम केहू के बात ना मानो, केहू के वही जी रहे जब ले जीवन काटे दूगो नून रोटी खा के पाले, लेकिन पाले चल लेकिन तारा पर रहे ना अब। मत रह करे के कहता अपन दोसर दुआर देखो। अच्छा कृष्णा महेश बात सुन लखे सारी, अब नाही सहब हम पावन के गारी। सुना तो हम सुबोधाव के बलमुआ ए राजा करे जाए सैया। राजा जी एकरा फेर में ना रहबू ना ना रहबू। तब सुबोधाव के तो हम सुबोधाव के तनी ना सुहात बानी हो, पापा के बोला के नैहर जात बानी हो। ए राजा ए राजा पापा के बोला के नैहर जात बानी हो। कृष्णा भैया तोहार के पेट में बड़ा से तोहार के रखल होई बा। पहिले मोटा रहनी अब तो दुबरात बानी हो। सुना खाली खाली लड़का के मुंह देखतानी, एगो छोट बच्चा के मुंह देखतानी, बुझला। ई बच्चा कहां से ले आइल बा? देख के लड़का के मुहवा के घबरात बानी हो, पापा के बोला के नैहर जात बानी हो। ए राजा ए सैया पापा के बोला के नैहर जात बानी। ए राजा पापा के बोला के नैहर जात बानी। ए सैया पापा के बोला के नैहर जात बानी। ए राजा पापा के बोला के नैहर जात बानी। यार भाई अरे रह अपना भाई पर रखले बारू तो रहबू ना होई जी। जनार्दन तनी कुछ बजाओ बाबू। ए अम्मा जी का कहता रुए बबुआ बो? तनी अपना बेटा से कह दी हम नैहर में केहू से प्यार करी ले, हमरा के वहाँ के जाए देती तो बड़ा अच्छा होत ना। अगर हम जाइब ना तो केहू के जान चल जाई हमरा चलते। आय रे दादा तना ढीठ तू पतो बारू जे प्यार वाला बात हमरा से कहता रू। आज ले हम अपना नैहर में 10 आदमी से प्यार करनी तो तारा ससुर से कहबे ना कही। हाँ तब तो राउर हमार कुंडली एके मिलता। कहतनी कि काहे रौरा घर हम पतोह बन के आए। ई बुझाता दोनों जना के जन्म कुंडली नरसिंह बाबा के बनावल हो। हाँ बबुआ औरतिया और लड़किया कहतिया अपना राजा से, का कहतिया? राजा जी जाए दी न तो कोनो दीवाना के आज जान चल जाई। वो हमरा से प्यार करतला, 4 बजे भोर ले हमरा लगे बैठा तला। वो औरत कहतिया मर्जी से न शादी भइल, अरे मर्जी से न शादी भइल, क्या बात है? मर्जी से न शादी भइल, मर्जी रहे घर के। बबुआ तोर मन ना रहे बियाह करे के? ना माजी हमार मन ना रहे, जबरदस्ती काम भइल बा कोली। मर्जी से न शादी भइल, मर्जी रहे घर के। ए राजा जाहदाना ता जाएगा ए राजा जाहदाना ता मर जाई दीवाना नैहर
के है। राजा जाए दाना ता मर जाई दीवाना नैहर के। अर्जुन लड़किया कहतिया हमारो त मिलल बाटे मन ओकरा मन से। हमारा के जाना तावे उ त बचपन से। अब तोरा के बचपन से जानत रहे। बचपन में हमारा के फोफिया मिठाई खियावत। अब तो लड़काइया से उनका से प्रेम कइले बारे कारी। हाँ बरुआ जवानी में 10 ओकनी हम बचपन से ओकरे के चाहिए। अरे बबुआ हम तो पूरा सियान भइनी तो प्यार खइनी। अच्छा सियान भइनी तो प्यार खइनी। हमारो त मिलल बाटे मन ओकरा मन से। हमारा के जाना तावे उ त बचपन से। रखनी मर्यादा हम तो रखनी मर्यादा हम तो रखनी मर्यादा हम तो बाबूजी के डर से। अरे रखनी मर्यादा हम तो बाबूजी के डर के। ए राजा जाए दाना ता जाए दाना आज भर जाएगा। ए राजा जाए दाना ता मर जाई दीवाना नैहर के। राजा जाए दाना ता मर जाई दीवाना नैहर के। सैया जी बात मानी। हाँ भोल कंगना बा तुहरा नाम के कलाई में। ओ करे तो तोहफा हमके ओ करे के तोहफा हमके दे दी मुँह देखाई में। नाम के कंगन बात कहा लेकिन एगो उपकार करी। पहला दिन नथनी उतारे से पहले ओकरा के दिखा दी हमरा के। बजरंगी बाबा ना ना रुपया पैसा लगावल डार ना जाई। हम फिर एक बार मिल के आ जाए। हम चाहतनी कि दुल्हन के लिवाज में एक बार हम अपना यार से मिल ले। का करी मजबूरी। कौन ठीक बा मिल कहबू कि लील कहबू। नाम लील के ना है हम मिल के आए सैया जी। सुनी भोल कांगना बा तोहरा नाम के कलाई में। ओ करे तो तोहफा दे दी हमके मुँह देखाई में।
बावे कैसनो कर हालत बावे कैसनो कर हालत बावे देखती आँख भर के राजा जाए दानाता ए राजा जाए दानाता मर जाई दीवाना नहीं हार के राजा जाए दानाता मर जाई दीवाना नहीं हार के देखी सैया जी सुन खेसारी भले सुन खेसारी भले बड़ा तू सुहाग हो दिल में तो धन के करे मोहब्बत के आगे हो दिल में तो धन कता मोहब्बत के आगे हो जानता रहा मन्नू झब्बू से प्यार हो गइल बा मुरली से प्यार हो गइल बा महेशो से भइल बा मुन्ना मुस्कान से भइल बा पवन बाबा से भइल बा हो पंकजवा से भइल बा हमरा सुबोध से अजय से हो गइल बा हां रौरे बात कहतनी अम्मा जी हमार तो एके गो से भइल बा रौरो प्रेमी लोग के हम जानत तानी ना पवनी अरवा मरी पवनी अरवा मरी पवनी अरवा मरी जाई मोर हार के ए अर्जुन टेंगाड़ी भाई हो ए कार्तिक विजय भाई पवनी अरवा मरी पवनी अरवा मरी पवनी अरवा मरी हमारा लाहौर के ए राजा जाए दनाता राजा जाए दनाता मर जाई दीवाना नहीं हार के है राजा जाए दनाता मर जाई दीवाना नहीं हार के मर्जी से न शादी भइल मर्जी से न शादी भइल मर्जी से न शादी भइल मर्जी रहे घर के राजा जाए दानाता राजा जाए दानाता मर जाई दीवाना नहीं हार के है राजा जाए दानाता मर जाई दीवाना नहीं हार के और मर जाई राजा जा बाकी बहुत जल्दी प्रेम करके चल खाली मिल के लील के ना चल हमरा कोरा में जब सुते ला तब बुझला जे कोनो लइका के अखबार देता नहीं
कि सैया लइका नियन सूत जाला कोरा में दिया के जोरा में ना सैया लइका नियन सूत जाला कोरा में दिया के जोरा में ना अपन दुख केकरा से सुनाई तारा से त सुना से जिया पजाए लेता अचरा के ओढ़ेले ओढ़ाना बिछावना अपना लाती से बिटोर ले अचरा के ओढ़ेले ओढ़ाना बिछावना अपना लाती से बिटोरे ले ओढ़ाना ए मुन्ना जी ए भैया ई दुख कमला बाबा से जरूर कह दिया के तनो दूधावा पियाई भर कटोरा में तो के तनो दूधावा पियाई भर कटोरा में दिया के जोरा में ना सैया लइका नियन लागे हमारा कोरा में दिया के जोरा में ना एगो दुख रही तब ना चढ़ली जवानी हमार तड़पता से जिपा रोज मुका छाती मारी अपना करे जिपा जवानी हमार तड़पता से जिपा रोज मुका छाती मारी अपना करे जिपा ए शंकर भैया सत्येंद्र भैया रुपेश भैया अरे तहरा लोग के दर्द सुनाइए के का करब आखिर रहल त जात नहीं खे तो कहियो हाथ ना लगाए लेटी कोढ़ा में अरे औरी बना के बोला तो कहियो हाथ ना लगाए लेटी कोढ़ा में तो कहियो हाथ ना लगाए लेटी कोढ़ा में दिया के जोरा में ना सैया लइका नियन सूत जाता कोरा में दिया के जोरा में ना
सखी ऐसा ऐसा दर्द बाकी तरह के कितना बताई। ए नियत खराब होला बहे पूरबैया कबहू न सेज पा धरला मुदैया सखी अरे का कहता कह नियत खराब होला बहे पूरबैया कबहू न खोद खार करेला मुदैया ए विजेंद्र भैया बेदर्दी हो हम केहू के दोष ना दे हम तो हो महेश के दोष दे जिन हमार शादी करौले तयगुआ जोड़ा ना लगवले हमरा जोड़ा में तयगुआ जोड़ा ना लगवले हमरा जोड़ा में दिया के जोड़ा में ना तसैया लइका नियन सूते हमारा कोरा में दिया के जोड़ा में ना लइका दिया सूत जल कोरा में अरे कोरा में सूते राजा जल कोरा राजा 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 जल कोरा में दिया के जोड़ा में ना आए। देखी एगो लड़की की शादी तो हो गई बा उम्र छोटा में कहते कि देखी अभी खेले खाए के उम्र बही राजा अभी गवना मत ले जाई अभी हम छोट बानी ना घर के काम होई ना चूल्हा होई ना चौकी होई कम से कम 5 साल हमरा के छोड़ दी। हाँ तब हम कुछ काम करे लायक हो जाए सास ससुर के सेवा करे लायक हो जाए एंग लेके जाए तो हम कुछ ना कर पाए अभी तो हमरे उमरिया खेले खाए के बा ए रतन भैया तनी कुछ बजावा हो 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 ला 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 अरे दिया हो पुतली भैया ए मुना ए अंजलि भैया ए रामैया भैया ए छोटू बाबा ए रिंकू सुबोध ए गजेंद्र ए बिक्कू महेश भैया ए राजेश भैया ए दीपक शंभू बाबा लड़की कहती अपना पति से अभी नान्हे में है क्या बात है? अभी नान्हे में करब जली गवना खिलौना हमार छोटे छोटे बा खिलौना हमार छोटे छोटे बा खिलौना अभी नान्हे में है अभी नान्हे में करावो जली गवना खिलौना हमार छोटे छोटे बा खिलौना हमार छोटे छोटे बा गजब के रोग धरा दिहला राजा हमके जवानी में गजब के रोग धरा
दिहला ए राजा हमके जवानी यहो वो लड़की कहती है का कहतिया लड़कियां कहती है कि ये सैया तनी मुनी कुछ दिन और दम धला बतिया के मन अभी टूट जाई डोरा कैसे बारादास करी सिलवट लोढ़ा कैसे बारादास करी सिलवट लोढ़ा ए राजा हम तो दौरी छुई ले तक को मिला जाइले आ तू कहबा कि मसाला पीसा तो सिलवट पर हमरा से लोढ़ा कैसे धराई हाँ? बतावा उठी हमरा से तो अभी चूल्हे नहीं है अभी चूल्हे नहीं अभी चूल्हे नहीं सह पाई दवाना खेलौना हमार छोटे छोटे बा खेलौना हमार छोटे छोटे बा ए भैया क्या बात है बुजुर्ग भाई ए रवि रंजन भैया ए सोनू भाई हाय देखा ए सत्येंद्र जी ए उमेश लड़कियां कहतिया बुद्धि बा कम बही छोटे बाल माई ए राजा बुद्धि बा कम बही कमे बाला माई सुना सजिया पर चढ़े में देह कुम्हिलाई सजिया पर चढ़े में देह कुम्हिलाई कहते कि देखा पलंग उछोला हमरा के सीढ़ी लगा के चढ़ावे के पड़ी पता चलल कि और खर्चा बढ़ गई था अब एगो लोहार के खर्चा बढ़ई बा सीढ़ी बनई बा तब हम पलंग पर चढ़े ये हम मंगनी में बना देम अना तो सुभाष भैया से कह के उनकरे से एगो सीढ़ी बनवावे के पड़ी अना तो कुर्सी टेबुल पर चढ़े के पड़ी आई काहे देखो तो हारे गए आई रात पटीदार हम हई तू पटीदार हो गया हुआ तारू भैया भाई अच्छा ई कहिया से ठीक है जाते हाँ आज से आज से फिर कल टूट जाई हाँ तो वो अपने फायदा में बढ़े तारा लगा रही तो ठीक रही आओ जात रही है बेचारी खोज खबर तू देत रह वो देत रही खबर दोसर कुछ ना लड़कियां कहतिया कि हम तो बिटोरे लागे हाय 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 हम तो बिटोरे लागे लात से बिछावाना खेलौना अभी छोटे छोटे बा खेलौना अभी छोटे छोटे बा
कहतिया वो लड़किया कि ये मुरली तू गाना भर अब मदन ड्राइवर से कह जो गाना भरवा बस अभी गाड़ी लेके मत आवस विदाई करे खातिर ए बेया तू अभी 5 साल गाना भर आ दुकान संभाल ई कुली काम मत कर ए बेया आ मिठू से बिया लेके छीटा तले भिखारी ड्राइवर तो इकर गाड़ी तो कहाँ ही के नहीं खे ए बेया हाँ हई खाली ढोल के बजाइए अरे हाँ हाँ इहो न बड़े हो यो बड़े ये नु सोबलिया गई रहले हां यही से नहीं के मेहरारू कर दम भर व्यवस्था के रहे तो सिला हमेशा जो सिले में रहते हैं हाँ रहबे करिए कहा न रही वो प्रिमांशु के फेरे में बड़ी आई सीमा के करे जिम्मा रही है अब वह नहीं जानता रे और लड़कियां कहतिया पिया बेदर्दी सब पिया बेदर्दी पूछू सबूरी करिया पिया बेदर्दी कुछ दिन सबूरी करिया गरम होई तसली तहिया डाल दे बचाऊ देखी अभी अदहन के धीके दी भाप फेंके दी तो अब धो धो मॉल मॉल आरती के आरती देखाई वो अगरबत्ती तहरा जी में बखो से खाती ऐसे जो हुकर मराठा अगरबत्ती है बहुत महकेला अब संध्या के हाँ? छोट छोट भीतर आंसू के खेसारी पिया तनी हो पियतानी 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 अरे पियतानी ए राजा पियतानी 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 पिय ए राजा पियतानी ए राजा पियतानी दूध के उठावाना खिलौना हमार छोटे छोटे बा खिलौना हमार छोटे छोटे बा अभी नान्हे में है अभी नान्हे में करव जन गवाना खिलौना हमार छोटे छोटे बा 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 मीना तहार के जोड़ी टीना पुरस्कार के दौर में सुमन ग्रुप के तरफ से 1001 रुपये के पुरस्कार बा भाई बा ओकरा बाद है महेश परदेसी जी जपन जापानी जी कृष्णा बेदर्दी जी उमेश जी सुबोध जी है सुभाष भैया के तरफ से है देखिए पुरस्कार में यहाँ तक खरवा से ही में कर जाई का हो मालामाल हो जाए मालामाल यहाँ तक गर्दा उड़ जाई खरवा सुना बुझाई बाबू कि
गर्मी के दिन बावे कि गर्मी के दिन बावे बड़ू का मसी जोगा के रख मैडम नाया बा मशीन जोगा के रख मैडम नाया बा मशीन गर्मी के दिन बावे बड़ू का मसी गर्मी के दिन बावे बड़ू का मसी जोगा के रख मैडम नाया बा मशीन जोगा के रख मैडम नाया बा मशीन जोगा के रख मैडम नाया बा मशीन अरे पूरा मजा तहर मुस्की कायल बा दिल हमरो घायल बा चले लू रहिया में जब छनकत पायल बा क्या बात है तहर मुस्की कायल बा दिल हमरो घायल बा चले लू रहिया में जब छनकत पायल बा पेनी के छिटिया बिटिया लगलू हसी पेनी के छिटिया बिटिया लगलू हसी जोगा के रख मैडम नाया बा मशीन जोगा के रख मैडम नाया बा मशीन जोगा के रख मैडम नाया बा मशीन अरे चाट गई हो सरी टपकेला धरतिया कवारी में मन हमरो लपकेला अरे दिया हो उमेश भाई धनेश जी बोलेलू हवा से मधमी सरी टपकेला धरतिया कवारी में मन हमरो लपकेला कृष्णा खेसारी तो है कहे नाम की कृष्णा खेसारी तो है कहे नाम की जोगा के रख मैडम नाया बा मशीन बचा के रख मैडम नाया बा मशीन संभारी रख मैडम नाया बा मशीन जोगा के रख मैडम नाया बा मशीन बचा के रख मैडम नाया बा मशीन जोगा के रख मैडम नाया बा मशीन अरे सुनल हो ए बबुआ तनी एगो बजावत अभी जौन है चलत बलमा बिहार वाला तनी बजावत
जी का कहतारू हो? क दिन के छुट्टी पाइल बानी। छुट्टी तो 8 दिन के मिलल बा। अच्छा लगौले बड़ा पासपोर्ट जाता व्यवस्था होला छुट्टी लेके आइल बड़ा। 8 दिन के छुट्टी में का करे रहुआ? सब कुछ कर लेबे एक हफ्ता में। 8 दिन में कोठ बैठ जाई इनकर। हम मड़ुआ ढेला गइल बा, मकई के बाल क दी से दांत बौले बा, तनी 4 गो ढोरहा खा के जैती त कितना अच्छा होई। हाँ हमरा के हो रहा मत खियाओ। ए शंभू बाबा हमार दांत कमजोर हो गई बा। अतना दिन रहरी घूमनी जे तनी फुला जाई तो ओकरो बाल मिल जाई। ए अभी दूधा बाबे हो रहा बा और हवा दूधा बा त लकड़ी में खोस के 4 गो धो देले बानी। हाँ ओकरा के ले जाके कहीं पका ले। नून तेल कागज में बा हई मरीचा ले काट खइयो ओइ पर। हाँ ये छोट भाई हम नु अचार ना देबो ना दे दी है। आ सुनी ना 2 गो मड़ुआ के रोटी 2 गो मकई के धो देले बानी। अब हड़ुआ मरीचा अपन स्टेशन पर नाश्ता पानी कर ले हमरा मत। लेकिन हम कहतनी कि फोन करके कम से कम कारखाना में कह देते कि 5 दिन हम और ही रह जाए। एको दिन ना रह हमरा के जाए ना रहब मारे दांत बाहर हो जाई। अई मेहरारू के खिस बुझत नहीं खा। औरतिया कहतिया ए बबुआ कि छोड़ के ना जा हमरो राजा कि आग लग जाई खजाना में। बर्दाश्त करो हम नहीं जाता नहीं। छोट भाई हमार पंकज बारा। अच्छा मोटई तरह ऐसा ले बनी बुझाता कि कहीं खिचड़ी के तिलवा लेके जाता नहीं। लेके जाई एगो लेके बात मान जाई। औरतिया कहती आभे बाबा कि छोड़ के ना जा हमरो राजा, छोड़ के ना जा हमरो राजा आग लग जाई खजाना में। लुधियाना लुधियाना जन जाई फोन कदी कारखाना में। लुधियाना जन जाई फोन कदी कारखाना में। छोड़ के नहीं जाई आग लग जाई खजाना में। छोड़ के नहीं जाई आग लग जाई खजाना में। लुधियाना ट्रेन के टाइम हो गई बा। लुधियाना जनी जाई फोन कदी कारखाना में। लुधियाना जनी जाई फोन कदी कारखाना में। तनी रउआ लोग समझाई ना तो मुरली भाई के कहीं जाऊ समझाओ बात मान जाई। एक हाथ मालू हो तू लोग समझा दे दादा। औरत कहती है ये गजेंद्र राकेश हो रूपेश हो ए अर्जुन औरत बड़ा वियोग में भी आभे बाबा बबलू बाबा बड़ा वियोग में भी आ। टेंगारी भाई कहतिया अभी ले तक और बना के अब ही तक ताजा ताजा और बना के भइल बटे गवाना। नाही नसाइल हमर ओढ़ाना बिछावाना। अब ही ताजा ताजा भइल बटे गवाना। ठीक से धुनाइल नइखे ओढ़ाना बिछावाना। ए राजा जी एगो बात मान ली। एको बात अब तार ना माने ना माने तो मौसा के बोला कर व्यवस्था करा दे। छो करवाओ हम जाए तो जाए ना मानबा ना मानबा। ए भाई हाँ वो जब कमाए ना तो का खाइबू
ना तो हम जानते बन कि तोहरे कमाई पर हम घर जानी काटत तानी, लेकिन मान जा हमार बोलमुआ बाबू रे ए बाबू। औरतिया कहतिया उमा जाना मिलिए राजा, उमा जाना मिली जवन घरवा के खाना में लुधियाना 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 जनी जाई फोन करी कारखाना में, लुधियाना जनी जाई फोन करी कारखाना में। कितना छरिया तरह हाँ मत छरिया जाए तो फिर हम आए। कितना छरिया तरह ए भाई भाई देख ली राउत भाई भाई नंबर तो कंपनी के नहीं तारा लगे, कंपनी के नंबर लेके हमारा से नंबर देला फोन कर मेहरारू के बात मानल जाला। बता दा नंबर बता दा लिखो बोला 97,717 98,809 97,700 ससुरा 98,809 और दोनों देख ला कहाँ तरह जाए के बा। और अथिया कहतिया राजा जी बड़ा टेंशन में बा ई दिमाग हमार, लूगा पबिता दे रही बाकी पजरा, लाली कन बाली खोजे तहरा के कजरा। ए पवन बाबा मुरली भैया के समझा दे तनी, समझाओ समझाओ महेश भैया आई भातार हकी पतार हरे मारे में चिरिक दे भैया नारा बाज थी हमार तारा दुख बुझात नहीं खे, बड़ा गजन करत आई भातार रे। लुका पविता दे हम रही बाकी पजरा, लाली पन बाली खोजे तोहरा के कजरा। ए राजा बबलू बाबा और अतिया बड़ा भी माना का नहीं खा सुना सीरियस बा में टरी राजा हो सीरियस बा में टर राजा कोदी ही बहाना में लुधियाना लुधियाना न जाए राजा न जाए, छोड़ दो एकरा मत लुधियाना माना बता तनिया से के बात मान ले राजा। सीरियस में टरी राजा कोदी ही बहाना में लुधियाना लुधियाना जनी जाई फोन कदी कारखाना, लुधियाना जनी जाई फोन कदी कारखाना में। क्या बात है टेंगारी भैया, क्या बात है? लूटला टेंगारी बात मान जा जियो रे से मान जा ए हो टेंगारी भाई क्या बात है ये बात है।
औरत कहतिया ए गजेंद्र राकेश हो देवराया जादिया मनोज तक के घूर के लागता कि घुस जाई घर में जंगला तूर के ए पप्पू भैया रउआ खाली सरस्वती स्टूडियो चला रहे मरद के फेरा में नहीं बड़ा गजन करता आतीश जी रउआ खाली घींचता नहीं ही करे के कहियो घींची ना एक दिन औरत कहतिया देवराया जादिया मनोज तक के घूर के लागता कि घुस जाई घर में जंगला तूर के ए राजा जी का कहतरू बात जमानी हमार बबुरबन से अपना बबलू भैया के बोला लो अच्छा तले उनकरे से अपन दुख सुख सुनाओ अच्छा तहरा जवानी में एक उड़ीस पड़ल बड़ल सब मारे में चिरकिए देव औरत कहतिया ठीक से नहीं खेनियत खेसारी ठीक तो नहीं खेनियत खेसारी देखो ए जमाना में लुधियाना ठीक तो नहीं खेनियत देखो खेसारी जमाना में लुधियाना लुधियाना जनी जाई फोन कदी कारखाना में लुधियाना जनी जाई फोन कदी कर लुधियाना जनी जाई फोन कर नहीं ना बना लुधियाना आओ ना लुधियाना का कहता रुका बात बा जाता रहा हाँ जायब ना बाहर बड़ा वियोग में बाड़ू का कोनो बात बा चेहरा तहार काहे उदास हो गइल बा हो तू चल जाइब राजा तरहब कैसे हो तले सुबोध के भीरी रहिया कि हमरा संगे काहे करता ऐसे हो कि तू नहीं रहो बात सुतब के करा कोरा बोरा बिछा के महेश भैया के दलानी में रहिया तले कि आखी के सोझा रहा दिया के अजोरा अच्छा बियाह भइल त इतना दिन रहनी नु अब जाई द हमरा के कमाई न त का खइबू सोपाड़ा ए दीदी कहतरू ए दुलही तनी रउए समझाई ना ए बबुआ बात मानी रह ना जाई अब रहेब त ढेर गजन हो जाई ना गजन हुई रही रही खेत जितना बा सब परती रहल जोत बो देले बनी बिया डालिए देल बनी तले 6 महीना में तैयार होई कमा के कुछ चलिए नया नचर दुल्हन के मुंह देखी कैसन कसाई रउआ बानी रऊ आ राउर भाई दोनों भाई के एक चाल बा ए तो दोनों भाई के तो हम अंजनी भैया रमाग्या भैया के ऊपर छोड़ के जाता नहीं लूर से रहबू तो लफूर में जरूर अपना घर जाती कैसा निजती मरद बनी कि अपन बेकर दोसरा के घरे भेजतन ये तो उससे का हो जाई खेत बटैया रह के 4-4 साल लोग दे देता वे आधा मिले लनू में से
अच्छा आधा में गरज चल लो तले हम आइए जब तो पूरा हक तो हमरे नु बा। हौ गाड़ा में मोथा ढेर हो गइल बा, ओकरा के कोड़ ओड़ के जाती तो ठीक रही। आ सुनी जा तनी ना, हाँ जाता नहीं एगो काम करब, का। भिंडी के भुजिया ध देले बनी, अच्छा दूगो नरम फराव था, दूगो टाइट, अच्छा दोनों ध देले बनी। हाँ और में करैला के भरुआ ध देले बनी। हाँ स्टेशन पर जाए ओकरा के खा ले हम। ये दोनों दिया दिन मिल के बनैलू हलो का। हाँ भरुआ ही बनौली है दीदी जी, अच्छा आप भिंडिया हम बनौले बनी, हाँ खा ले। हम तो कहत नहीं कि वही जी रहती दुआर बहरती तो हमरा बुझाइत के रुपये बहारत तनी। अब कहिया ले तार दुआरी अगोरी या दुआर बहारी। ए हाँ एही जी कोनो बिजनेस काहे नहीं की करते जी, मलाई बर्फ काहे नहीं की बेच ले। मलाई बर्फ तरह से बियाह ना भइले रहे तो पहले बेचत नहीं, अब फोफिया के दुकान कर दिले, दोनों जनी बेची हलो, हम तले कमा के चलिए। लमका बेचत है नहीं। हाँ लमका ठीक बा, जब नहीं खी मानत त जाई का करत है। ए रतन भैया, बोचल भैया हो, ए मोना, अंजनी भैया, ए अंगया भैया, छोटू बाबा, रहुओ लोग तनी समझा देती था। ए रिंकू तू ही क्या के डंटवा से समझा देता। ई लोग का समझाइलो, हमारा था कि जल खोखड़ है। तू तो अपने छोड़ छोड़ के रखता लो दूसरा पर। कि जा जान जा जान गईनी का जानता रू हो कि कतन पानी में बाड़ा, अरे पहचान गईनी, जा जान जा जान गईनी। जा जान जा जान गईनी। उठा उठा और फिर जान कमाए तो फिर आप कमाते। कतन पानी में बड़ा पहचान गई, जा जान जा जान गई। हो जा जान जा जान गई। हर बात सुन के तो मने नहीं के करत जाए के। न जाना फिर आई कैसे सहाई तहरो जुदाई। जाए दो हमरा के, मत रुको जाए दो। जा जान ए राजा, का कहता रू, ई दुख सुन ल। का सुनाओ। पीरा जवानी के कहता कहर के, तहरा तहवा लागल बाटे शहर के। हरा तहावा लागल बाटे शहर के। ए राजा, ए बबुआ, का कहता रू, दुल्हनिया ठीक कहतिया, रह जाई। पुरनिया राउर बाबूजी बानी, वहाँ के तबीयत खराब चलता। तो सब काम तो घर के कइए दल बनी, कटनी पिटनी दौरी बीत गई, अब जाए दलो। का बताई राजा जी। पीरा जवानी के कहता कहर के, तहरा तहवा लागल बाटे शहर के। जाए दो हमरा के, फिर आई। नौकरी छूट जाए राजा जी। का दुख के गठरी अचारावा में बांध गईनी, दुख के गठरी अचारावा में बांध गईनी। जा जान जा जान गईनी। जाए दो हमरा के। जा जान जा जान गईनी। दीदी जी कहता रू ए
रउरे समझाई का क्या बात है? जानी गई। ए दीदी जी ए बाबुआ बो जंगा बीटू बो आ भिखारी बो छाती पतावा बहले बारी ओही तू अब बर्दाश्त कर का करबू का करी झबुओ मनु तो नहीं खेलो जो लोग के लगे चल जाए आरा में सोनी सुमन रहित लो तोहू लोग के लगे तनी जाके अपन रात दिन कटाई थी लेकिन मानत रे रल हट घर अंगना रल खुश हाल में चुमा जोगा के राखब लेहला जवन गाल में ए दीदी जी तरुए दुल्हन बतियावल दोनों दिया दिन बतिया। अभी लेकर चुमा ले हमरा गाल में दांत हलले रह ठीक बात है हमार लिए होला कौन दूसरा से कटवाले हो कुलो। ना ए राजा जी ऐसा न छरंग मत लगाई हमरा पर कौन ठीक बात सुबह दवा भीरल रहता। ना सती दे आदिन के तू अच्छा रंग लगावत रहो बतिये रह के तो अति करत तारू दोनों जनी। बतावे ए दीदी जी समझाई ना तारा लोग के बढ़िया उपाय हो जो अंजनी भाई ना मांगे भाई की यहाँ। हाँ ओ लोग के उपाय होई वही लोग यहाँ उपाय होई। होई हाँ ओ लोग के अपन उपाय होता ए तो होला तो फेर में पड़ल वाला रोज रोज ढोलक के तबला बाजी तो उ तबला कहिया बाजी। ओ लोग के मुअल चाम पिटला से समास बा बाबे तो लोग के कहां से समास हो कि जे भेटाई। हाँ हई हाँ। इनका घरे गेले 3 साल भाई आ दुगो लइको हो गेलन सब हाँ तो सीमन डलाता है तो लइका ना होई। हाँ सिम डलाता सिम उहे रौड़ा चाहता निकाय है देवर जी रौड़ा मत जाई बाप रे रौड़ा जवानी में का पिलुआ पड़ल बा अब तो इतना दिन रहनी अब जाए ना कमाए ना तो खोइबू का खाली उहे काम चलाला से होई का। हो रल हट घर अंगना रल खुश हाल में चुमा जोगा के राखब लेहला जवन गाल में ए दीदी जी और पावटी काटो का कहतारू ए दुल्हनी हो सुबास खानी कसाई भइल जाता रही हो हमारी सोचल सपनवा लाते खान गइला हमारी सोचल सपनवा लाते खान गइला जा जान जा जान गइनी हमारी सोचल सपना लाते खान गईनी जा जान जा जान गईनी उपटल बतारा कहे नहीं खतु हमार बुझते मारा अंगना देखी या टटाटा ए राजा दबना कमरी जाता ए राजा जा जान जाने गई ए राजा जी का कहतारू बियाह के कैले तक कितना प्यार करत हला 2 महीना 3 महीना रहनी है नु ना जाइबा ना मनिहे दीदी जी ना मनबो अब हमरा के जाए तो मान ना जाइए देवर जी मान जाई तो घर ही राखो आ खटिया पर सुतावा पलंग पर तार बाबूजी सुती है रहलो है कमाए ना तो खइबू का घेमड़ा। ए दुल्हन देखत नु बारू देख लो सुन लो अपना मर्द के बोली इसको डिस्को बोलता है हाँ कहता जे पलंग पर हमार बाबूजी सुती है आ खटिया पर हम सुते आ भुइया तहर माई सुती तो है बतावा एको पैसा एकरी के बाबूजी तो है देले बड़े बियाह होई हमरा घर में तो ए छोड़ा ना मत खेसिया हइए सब है गाना गुड़िया आइल बा आई गाना गुड़िया ना है हारमोनिया बेजुआ अभी ये नशा हो गइल बा पिए के जाता रहा का जाता रहा बापा अरे अड़र बड़र बोलता है अड़र बड़र पहिला बियाह कके
छोड़वला तू हरा दी तू ही मर्दी छोड़वला तो से का हो जाई अइला बियाह कके छोड़ौला तू ही हरा दी याद आई बोला कैसे रहबिए बेदर्दी यो कोई काम होता मैं पिया के छोड़ देल बनी देखो अब पवन बाबा सुटकल रहता नहीं एकदम पवन बाबा का करी है सुबोध का करी है और परदेसी का करी है सुबोध तो हमेशा क्रोध में रहता है तो उनका बस के रोकबा आ सोनू सिंह का करी है और रवि रंजन का करी है केहू कुछ करी तू ही नु करबा आई बिकू का करे ई लोग का करी बिया तारा सन बोल बा मुआनु तो सबसे बढ़िया रही एकांता में मनु भाई के टावर पर जाके पावर अपन दिखाओ अच्छा ना मन बा लेके जाइबा तू अजी डीजल बेच अइला बियाह कके छोड़ौला तू ही हरदी याद आई बोला कैसे रहबे बेदर्दी पानी के दोनों गोती ने के जगह रहता हम चलता नहीं कमाए ना तो हम रहता नहीं तो हनी के दोनों जाके कमातो सब ई बड़कू के स्वभाव सीख ले बा जंग और भैया करी ले वही और करता नहीं है देवर जी हाँ। तो हम वही तो कहते हैं तो अपना भाई पर जाकर रह लो अब वही जी कमा लो खा लो ना मान ना मनिए मानना जाई ना मन देखी है मुंह देखी बाछी के नहीं मानेगा ई नहीं मानेंगे नहीं देख ले बेरा नौसम में बा जाए खातिर खेसारी काहे ठान गई जाए खातिर खेसारी काहे ठान गई जा जान जा जान गई जा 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 जान जा जान जा जान जा जान जा जा ना जा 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 ना जा जा मत रो दुल्हन मत रो उनु चल गई हम बानी नु चुप रह कौनो दुख होई तो जाके सुबोधवा से कहियो मत रो देखी एगो बेचारी के महाराज मिस्त्री मिल गइल बा हाँ स्त्री के मिस्त्री चुप भीतर रहो कहत नहीं भीतर रहो राजमिस्त्री ना गाड़ी के मिस्त्री खलासी से उ ड्राइवर भइल बा बेचारा ड्राइवर भइल बा हाँ कौना गाड़ी के 407 से गाड़ी चलते नहीं की सब कौना गाड़ी के नाम धरी मैजिक के हाँ हाँ बुझा तो ओकर एसोसिएशन में एकरा लगे क्रिएशन द तेरे साइड के एक्सपीरियंस 13 साल ओकनी के बनलो ना भइल मैजिक के बनला 1 साल 1.5 साल होता है एक मैजिक वाले जान तो का होला ड्रामा मजारी देखावेला ना मनवा की ना चुप और अतिया कहतिया ए बबुआ कि आगे से टोवेला सखियो धरो जो पीछे से टोवेला एक्चुअली आगे वाला सीट देखेला जे गदगर बाकी ना पीछाऊ के देखेला झाड़ झूर के साफ करेला भाई बेचारा ड्राइवर है तब पैसेंजर बैठावे के बाद टोबे नु करी ये कौन भीजल बा कौन सूखल बा चेक करत रहेला बबुआ मानो कि आगे से टोवेला ए सखी पीछे से टोवेला ए अंजनी भैया तो मिलल डराई बारा मोरे बला मुआ जो बन डीजल से धोएला
मोरे ड्राइवर मिलल बला मुआ जो बन डीजल से धोएला हाँ आगे से डोएला ए सखी पीछे से डोएला मोरे ड्राइवर मिलल बला मुआ जो बन डीजल से धोएला मोरे ड्राइवर मिलल बला मुआ जो बन डीजल से धोएला ये बुनाए ए बुचुल भाई हाय देखा ए छोटा बाबा ए कृष्णा भाई ए कौन बाबा ए महेश भैया चला बक्सर चला राजकुमार भैया लगे अरे गीतांजलि बलिया चलो ए गजेंद्र हमरा दुकान पर भेज दे प्रेशर से सर्विसिंग कर दे। अच्छा तू अपन सर्विसिंग कराओ पहले और अतिया कहते कि ये उन्हें ना जाला सीधे बलिया जाला गीतांजलि जी के लगे ओहू जी से कैसेट खरीदेला आ खूब हॉर्न में बजावेला बनारसो जाला के जी के लगे हॉर्न में बजावे जा। गोलू जी के लगे सबका लगे जा बिहटा जाला कमलेश जी के लगे आ दम भर गाना बजावेला हाँ दम भर आ गोरखपुरा लोको जी के लगे कबो कबो जाला भेंट करे खातिर औरतिया का कहतिया जो हीरा से चढ़ल बारे लगन के सीजन हमारा तहीन जन के करता रे गीजन वो कहती है हमारा इंजन के गीजन कर देता ये तो से का हो जाई खोल के मोबिल पलट दे। एक्चुअली वो गड़िया ओकरे नाम पर बिया अच्छा तो इंजन सब बॉडी वोडी ओकरे न भइल रे हां ये सब कहती है जी हमरा इंजन के गीजन कर देता है रोड पर चले के बाद ठीक से चलाई हां का कहीं हम करीले माना तो लइका खानी खूबे उरोवेला ए हो करीले माना तो लइका खानी खूबे उरोवेला ड्राइवर मिलल बला मुआ जो बना डीजल से धोएला मोरे ड्राइवर मिलल बला मुआ जो बना डीजल से धोएला चुवे ला ला लइया हो रस चुएला मामा के रोजा रे चुवे ला ला लइया हो जैसे मामा के रोजा तेरा चुवेला हो पीरा सा औरतिया कहतिया का कह दिया कि ए सखी का कहता केतना लोकर हम गुण आ गुण के कही एगो रही तब न कबो चाका खोल देला जक से रड लगा के टाइट कर देला हां कहीं खोल देला पंचर होला तब पहले मुकेश रथ के ड्राइवर है ये टाइम कर कहा गोटी नट बोल्ट में फंसावा ये हमेशा मोहम्मदपुर बिने जी के लगे मिलत रहे हां गोपालगंज से 70 घाट चलत आई अच्छा मोतिहारी में रिंकू और रंजन जी के लगे ढेर मिलत आई हां एक सब आदत बुझाता नहीं हम औरतिया कहतिया बैठी के सिटावा पल कहेला निहुर जा सुना सीट पर बैठे का तनी निहुर के बैठा छजनी ऊपर बा चोट लाग जाई नजदीक बा ना छजनिया तो कहते निहुर जे बुनू हाँ, निहुर जा। हाँ ऊपरवा के छजनिया से चोट ना मुड़ी में लगे घाव ना लगे मुड़ी में घाव ना लगी बैठी के सिटावा पर कहेला निहुर जा
करे पुरजा पुरजा। हम ओकरा के माना करिले कि स्टेपनी खोला तरी तो ठीक से कस दी है। तू जाना तारे कौना नट में कौन नंबर रिंच लगी उ हम जानता नहीं। मिस्त्री हुआ तो तू जानबा हाँ जानबा हाँ ना मनबा हाँ ना मनबा हमने के चक्का खोल दी बोलो। करबे इसको डिस्को अस्थिर बैठबे कि ना। साइकिल खुली तोरा से साइकिल खोली हम तो इनका चक्का खोल दे। धूरा बनी धूरा हाँ धूरा का तूर दे मिल करो। तोड़ देबा हाँ आ तार बाबूजी भरिया ओकर पैसा धूरा तोड़ देबा काम तोड़ है दी भैया हां तोड़ दी ये बात है ना ई बात ना तोड़ चक्का देबा ना खोल देबो खोलिए देबा बेल पिन खोल दे मिल को। ए अरे सुते ना देला हमके नाही ऊ हो सोएला। दिनों न सोए मुआना नाही रातों में सोएला। इहो ड्राइवर मोर बलमुआ जो बंटी जल से धोएला। मिलल ड्राइवर मोर बलमुआ जो बंटी जल से धोएला। कहतिया और अतिया का कहतिया कि हम यही से परेशान बन। जब से बाबूजी एकरा के सिटी देले उ गाड़ी तबे से सिटी राइट देले कहले कि रे ठीक से चलाइए। बियाह के बेरा से समझावतानी कि ते निमन से चलाओ बिगड़ल ड्राइवर है। एक हम नया बनी नहीं नहीं की ब्रांड महिंद्रा के तना चला के हम छोड़ दे। नहीं खाना हां एक कोट नहीं। चलाई दे ट्रैक्टर एक कोट ट्रैक्टर ना घरे ट्रैक्टर वाला सी हाँ। ट्रैक्टर वाला सी हाँ। वाला सी हां आई बोल बात है सीटी रानी चलाओ दे। हां सिटी राइट चलाइए मुंह ना देख ले अपन उ तो भाग में ना हमार जे बियाह भइल त तिलक मिल गए। हां पानी परेशान हम तो गवने के रात से। मोहे सखे सारी सैया माने नहीं बात से। बात से मानिए बात से बात माने लगते हो ना तो लात से मन दे बात से माने लगते हो। लात से मन भाई पिटौर बताई अब बताई बात से माने ले। पिटौर हवा हाँ। होगा पिटौर अबे बात मांगो सुधरबा कि ना सुधरबा मान जा तू घरे में करे सेटिंग। सुना का एगो बात मानो का करी घर के खेत घर में सब खेत पल ले भाई सब बिया घरे में डाल देता। गेहूं के दिन में धान बो देता। सब उतियत में कर सब भैया उतियत सब लोग घरे बोता उ ससुरारी बोता। बोवे दे भोगबे ते भोगबे। अरे घरे में करे खेती बिया घरे में बोएला। घरे में करे खेती बिया घरे में बोएला। हई ड्राइवर मोर बलमुआ जो मन डीजल से धोएला। हवे ड्राइवर मोर बलमुआ जो मन डीजल से धोएला। हवे ड्राइवर मोर बलमुआ जो मन डीजल से धोएला। चला चलो धो दी।